ಎಲ್ಲರಿಗೂ ನಮಸ್ಕಾರ ಮೈತ್ರಿಸ್ ಕುಕಿಂಗ್ ಅಂಡ್ ಕ್ರಿಯೇಷನ್ಸ್ಗೆ ಸ್ವಾಗತ ನಾನು ಇವತ್ತೊಂದು ವಿಶೇಷವಾದಂಥ ವಿಡಿಯೋವನ್ನ ನಿಮ್ಮ ಜೊತೆ ಶೇರ್ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀನಿ ನಾನು ಈಗಾಗ್ಲೇ ವಿವಾಹದ ಮಂಗಲಾಷ್ಟಕವನ್ನು ಹೆಣ್ಣು ಮಕ್ಕಳು ಹೇರೋ ಹೇಳಿರೋದನ್ನ ನಿಮ್ಮ ಜೊತೆ ಶೇರ್ ಮಾಡ್ಕೊಂಡಿದ್ದೆ ಅದು ಕೂಡ ಸಿರ್ಸಿ ಹತ್ತಿರದ ಪುಟ್ಟನ ಮನೆಯ ರಾಮಚಂದ್ರ ಭಟ್ಟರ ಮನೆಯ ಹೆಣ್ಣು ಮಕ್ಕಳು ಹೇಳಿರುವಂತದ್ದು ಇವತ್ತು ಅದೇ ಹೆಣ್ಣುಮಕ್ಕಳೇ ಹೇಳಿರುವಂತಹ ಮುಂಜಿಯಲ್ಲಿ ಹೇಳುವಂತಹ ಮಂಗಲಾಷ್ಟಕವನ್ನು ಕೂಡ ನೀವು ಕೇಳಬಹುದು ಕುದುರೆ ಮನೆಯ ಋಷಿ ಎನ್ನುವ ಈ ಪುಟಾಣಿಯ ಮುಂಜಿಯಲ್ಲಿ ಇವರು ಈ ಮಂಗಲಾಷ್ಟಕವನ್ನ ಹೇಳಿದ್ದಾರೆ ಇವರು ಯಾವಾಗ್ಲೂ ಯಾವುದೇ ಈ ಶ್ಲೋಕಗಳನ್ನ ಹೇಳಿದ್ರು ಕೂಡ ತುಂಬಾ ಚೆನ್ನಾಗಿ ಅರ್ಥವತ್ತಾಗಿ ಹೇಳ್ತಾರೆ ಯಾಕೆಂದ್ರೆ ಅವರಿಗೆ ರಕ್ತಗತವಾಗಿಯೇ ಈ ಕಲೆ ಬಂದಿದೆ ಅಂತಾನೆ ಹೇಳ್ಬಹುದು ಪುಟ್ಟನ ಮನೆ ಹೆಣ್ಣುಮಕ್ಕಳಾದಂತಹ ಸುಮನ ಚೇತನ ಸೀಮಾ ಮಂಜುಳಾ ಕಾವ್ಯ ನೂತನ ನಯನ ಈ ಹೆಣ್ಣುಮಕ್ಕಳು ಈ ಸಾಧನೆಯನ್ನ ಮಾಡಿದ್ದಾರೆ ತುಂಬಾ ಸುಶ್ರಾವ್ಯವಾಗಿ ಇವರ ಕಂಠದಲ್ಲಿ ನಾವು ಇವತ್ತು ಮಂಗಲಾಷ್ಟಕವನ್ನ ಕೇಳೋಣ ಹಿಂದೂ ಕೂಡ ನೀವು ಇವರ ಧ್ವನಿಯಲ್ಲಿ ಕೇಳಿದಂತಹ ಮಂಗಲಾಷ್ಟಕವನ್ನ ಕೇಳಿ ತುಂಬಾನೇ ಖುಷಿ ಪಟ್ಟಿದ್ದೀರಾ ಬನ್ನಿ ಇವತ್ತು ಕೂಡ ಈ ಮಂಗಲಾಷ್ಟ್ರವನ್ನ ಕೇಳಿ ಅವರಿಗೆ ನಾವು ಪ್ರೋತ್ಸಾಹಿಸೋಣ भूर्भुवस्वपदम् शब्दब्रह्म विवर्ति या त्रिचरणैरादिष्टया छन्दसा ऊचुस्तत्सवितुर्वरेण्यमिति या या सर्वबीजाका गायत्री वटवे स्वकर्म पटवे कुर्यात् सदा मङ्गलम् यत्री पटवे स्वकर्म पटवे कुर्यात् सदा मङ्गलम् ब्रह्माद्यासनकादयः सुरगणाः सन्तः स सदा विश्वामित्रपुरोगमा मुनिगणा पौराणिकायाधिकाटवे स्वकर्म सदा मङ्गलम् ये चान्येवटवे स्वकर्म पटवे कुर्यु सदा मङ्गलम् शाकोक्तम् वटवे च चन्दनयुतम् सम्पूर्णोमादिकम् मातुर्भोजनमन्तरेदरपटो मौ भूतलग्नः सित्राशीर्वचनानि वेदपठितान्यग्नि

प्रतिदिनम् सूर्यप्रतापोदयम् कीर्तिस्ते धन धान्यदािमथुना दुर्गारिनाशं मुदा गङ्गाते खलु पापः निषिदिनम् कुर्यात् सदा मङ्गलम् गङ्गाते खलु पापः निषिदिनम् कुर्यात्सदा मङ्गलम् ब्रह्मा वेदपतिः शिव पशुपतिः सूर्यो ब्रह्माणापतिः शुक्रो देवपतिर्नलो नरपतिः सन्दश्च सेनापतिः विष्णो यज्ञपतिर्यम सारापति चन्द्रमा पतयः सुवर्णसहिता पुर्योर्वटो मङ्गलम् आदित्यं प्रमुखाश्चये दिविचरास्ताराग मेषाद्यापि राशयो गणपतिर्ब्रह्मेश लक्ष्मीधरा गौर्याद्या शुभमातरोष्णवस चक्रश्च सप्तशयः ते रक्षन्तु वटुं सदैव सगणा सूर्युः सदा मङ्गलम् ते रक्षन्तु वटुं सदैव सगणा सदा मंगल चेकुमस्त्रिपुर हरेण हरिणा व्याजावि बधता स्रष्टुम्भवे नुवनम चेतन दत्म्दरा पार्वत्या मनीषाथ सिद्धा निर्मू

धर्मदम् आयुर्विकरं प्रपञ्चरहितं यद्बोधितो ब्रह्मणा तद्देहीति पुमान्मुदा पुलकितः पुर्यात्पटोर्मङ्गलम्